जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 28 तारीख फिब्रवरी 2025 साल, सत्यनारायण पूजा निमित्त भजन कार्यक्रम संग्राम चौहान, उंदुर धर्मपत्नी अनुषाबाई चौहान अनि उंदुर माता पिता देवला नायक चौहान, मोताबाई चौहान, सकरू नायक तांडा, गाम मायनेली, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। गायक कवि हरिभक्त पारायण मोतीराम महाराज, गोमा साधु तांडा, गाम एर्राबोगड़ा, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। देवला नायक आणि मोताबाई आंदुरो माता पितारो पाव दर्शन लेताणीना हमारो भेनोई संग्राम वसोज उंदुरो धर्मपत्नी मीराबाई, वसोज उंदुरो माता पिता देवला नायक मोताबाई, मानेली आणि सकरू नायक तांडा आणि कुंभमेळा ई भगवानेरो यात्रा करन आज संत मंडळीन जमा कर लिदो। कसेना जतराई भी भगवानेरो यात्रा करिया। हाल। भजने सवाई भगवानेर नामेन समाधानी वेनी करन। वा, वा, वा। से भाई ये कार्यक्रमेन पार पाडणु करताणीना अतरा बोलतो हुयो मारे कार्यक्रम वा, वा। बात करू छु। हा, वा। अलंकावती पुरी पुण्य भूमी पवित्र, नांदी तो नांद राजा सुपात्र। बोल, बोल। तया आठविता मा घडे पुण्य राशी। हा। साष्टांग नमस्कार माझे सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सत्यनारायण महाराज की जय। बोलो रे भाई साधु संतन की जय। जगत मा भरोसो तारो। चाल, चाल। तारे बिना कुण वाली हमारो। जगत मा भरोसो तारो। तारे बिना कुण हमारो। जगत मा भरोसो तारो। तारे बिना कुण हमारो। चराचरे मा वसे तू वाळा। चाल जाओ। सुखे दुखेरी खबर लेवाळा। हा, हा, हा। तारे पगे कन मातो छ मारो। तारे बिना कुण हमारो। जगत मा भरोसो तारो। तारे बिना कुण हमारो। चराचरे मा वसे तू वाळा। चाल जाओ। सुखे दुखेरी खबर लेवाळा। हा, हा, हा। तारे पगे माई मातो छ मारो। तारे बिना कुण हमारो। जगत मा भरोसो तारो। तारे बिना कुण हमारो रे। चराचरे मा भरान उरी। हा, हा, हा। बोल। साधु संतेर खबर लेवाळी। हा, हा, हा। तारो सायकार रे जाय मारो। तारे बिना कुण हमारो। जगत मा भरोसो तारो। तारे बिना कुण हमारो रे। वागे पर सवार वेन। हाते माही चक्र त्रिशूळ लेन। हा, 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 हा। तिन्ही ताले मा महाराज फेरे। तारे बिना कुण हमारो। जगत मा भरोसो तारो। म कोनी केरो। वा, वा, वा। साधु संत ऋषी मुनी तपी जोगी केगे या। हाव, हाव। ए मर्यामा। वा, वा। तारे बिना हमनेन कोई आधार छेनी या। छेनी, छेनी। जे हमारे गोरमाटी समाजेर माई संतेन जर तू मेली वीस। हाव। तू संत सेवा भायान। वा, वा। लारेर जे साधु संतेन याडी। हाव। तू समाजेर गाडी लंगाय सारू। छ, छ। भक्तेन मेली, भक्तेन। मेली। करतानी तारे नामेर नंगारा थाळी वजारे, तारे नामेर नंगारा थाळी। सत्यनारायण पूजा कर। बोल बाला रे तारे नामेर। बोल, बोल, बोल। करू भजन जगदंबा रे। जगदंबा भरोसो तारो, तारे बिना कुण। करतानी संत हनु के। वा, वा, वा। नाम से कीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। जळतील पापे। वा। तमारे लारेरो जर काळ बाळेर विये तो। हाव, हाव। तमार लारेरो काळ बाळेर विये तो न हुंगो मत, आकी काढन वेसो। तमार लारेर काळ जर बाळेर विये तो। हाव। ई जागा छ। ई जागा छ। ई जागा छ। हाव, हाव। एरे शिवाय तमारो काळ कती बळेवाळो छेनी, कती बळेवाळो। छेनी। कती बळेवाळो छेनी, कती बळेवाळो हो। छेनी। करतानी साधु संत हनु कछ। वा, वा, वा। आपुल्या हित। हा। ऐसे जो जागता। वा रे भाई। धन्य माता पिता। हाव नी। तयाची, तयाची। हो। हा, करतानी आपणे लारे काळ बाळेर छ रे। हाव। पण आपणेन कळच काई? कळेनी, कळेनी। अब मनक्या देख। कळेनी करन तो भरकारे चाहनु। सारी दाडो परबाती को तो सांजे लगा होटलेर माई दाडो हनुज गमा नाकच। मार नाही। परबाती को कतो? मग परबाती आयो तो सांज जाऊं छू गामीत। सांजे लगा दाडो गमा नाकच। हाव। पण सांज जारवणा वन वाथर दे आवश। हा, हा। पण संत संगेर मा 1-2 घंटा बेटो तो परबात जान के। हा। काय किदोर उंगरोची? काय करू सर, राते नींद छे। संग्राम काय को देवेल गोतो कच बडा राते। संग्राम काय को किदो कच नु मोतीराम महाराज आये कच बापू न सोय देरो न काई। सारी रातेर कटाळो। हा। एक राते सारू मनक्या ना। वा। कटाळो आवच, कटाळो। राम राम रे पवरा वाळो। चाल, चाल। कुखा गो हमाती टाळो। राम राम रे पवरा वाळो। कुखा गो हमाती टाळो। राम राम रे पवरा वाळो। कुखा गो हमाती टाळो। राम राम रे पवरा वाळो। जय हो। परशु पुतळा रे पेठे मायान। भक्ती कीधो रे जगदंबार। याडी बेटी वेरी पुठे रे लावे। राम राम रे पवरा वाळो। जगत मा साटी ओन दिनी। मन भावेती कीदो रे भगती। सारी देशे मा फेरी घाले वाळो। राम राम रे पवरा वाळो। राम राव रे पवरा वाळो। वा, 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 कुकरन खागो रे हमाती टाळो। कुकरन खागो हमाती टाळो। हाव। तमने मालम छ? हाव, हाव। तमने ना? मालम छ। मालम छ कोच बात करो तुम। हाव, हाव। सामकी याडी। वा। सामकी याडी नाम कुपडो। हा, हा। सामकी याडी रो? नाम कुपडो हनु भजन सांभळी कोनी, किच बिच कीदी ना पडगो। नाम कुपडो। हाव। 6 मिनार केलडी लाई, 6 मिनार केलडी ना। वा, वा, वा। 6 मिनार केलडी। हाव। आणि दूध काढी कर वोर नाम सामकी याडी छ। हाव, हाव। अबेरी याडी काई काढरी कोणती काई दूध। काई टीव्ही माई काई आवच? हा? टीव्ही माई कु आवच? कु आवच? आडवी के काई केतो? कोण काई कस को आडवडेस को भडवडेस को कस। आडबडेस कस। हानु कोनी काय? हा। अब एक दुसरो गीत घालेर छ ॲडव्हर्टाइज। हा। हा। 4 वाजेन बाई रे उठे। चाल। दीदी पाणी जार डोपीस। 4 वाजेन बाई उठे। दीदी पाणी। 4 वाजेन बाई उठे। दीदी पाणी जार। दीदी पाली जार। हा, सांभळन बोलो। हा। मा आतो आतो हुग्गी मांगो। कतरा कोळा बोला बापू, फुकटेम कोई देरे कोणती पिसा। आतो आतो हुग्गी मांगो जको, म बारीक रवार छ काई केरो। हा, कोनी कोनी, सारी मोठे मोठे घौर छ। ये मोठे रवार हुग्गी कुण कुटो करन पूछो मा। हा। कोनी कलागो, कंपनी वाळोच काढोच कलागो। ओवडीतीच कुटन दे मेल रोज। काय याडी? पेनार बाई कुटी जको हुग्गी वो कंपनी वाळे काय मालम? पेनार बाई अशी दलिंदर येती नोन मळी कोनी या बा, पाकिटेम तयार करन दे रेच। अबेरी आचीच। वा, वा, वा। कंपनी वाळो कोण तो काय देख रे, मारची ले जाओ रे बाबा। हा। ओ कोण? तार कोणती हुई है, बस भजनेर भी है। अरे भजनेर सीरियल वेजे। तार वे जाए तो हमें हैरानी कर दी। वो कंपनी वाळेन बोलतो करो करेक्ट। हा। करेक्ट, आरी छन जारी, आरी छन जारी से। हनु जावच। आ ये बाई मीराबाई। वा, वा, वा। गडबड मत कर। ये बाई हुग्गी कुटी जको वो कोरेन काय मालम हुयो। हा। कुणसे कोरेन? वा। ये कंपनी वाळेन। हा। मनक्या मातेती मातो लढा लिदे। वा, वा, वा। अन मनक्या काई काम कररो जको आज मिशन काम करीच। हा, वा। मनक्या काई काम कररो जको? मिशन करीच लोवो। मिशन करीच है। हा। तमारो काई भाग्यवान दाडो छे याडी। हा, हा। न तमने अदरक लसण कुटेर। हा, हा। न तमने मरच्या कुटेर। वो फुकटेर येती जना पिसा दे देनारी जो कसेन कुटी। 12-12, 20-20 लाख। कतरीक न अदरक लसण आवो मा? 20 लाख मा। हा। अतरा भाग्यवान वेगो याडो तमार तकदीर। हा, वा। अब एक बाटी करेर मिशनेज निकळेर रेगीच। हा। अब देख, पाच पाच पाले पीसी चुके न 500 रुपया देना की देख मासी, नुच। हा, हमार मामी ये घरेर मालकण। मालकण 500 झला दिनी हनुच। कोनी रे, भजनेम लय भारी बोलतो है नी। कारण हा। चार चार पाली आटो पीसी जको बात बरोबर छे करतानी ना। वाह। आ, ये भजने पर 1 रुपया पाडतो तो भगवान सदा सुखी रखाड़िये। ये घरेर मालकण पाच पाच पाली पीसी जको म गिरणीर माई दिटो चुआन पण हो रातेती दिटो कोनी। कारण वात खरी छे। हा। का समाजेर मुंडांग आज युट्यूबेर काळ छे। अच्छा, अच्छा। युट्यूबे मा भजन कसे तयार करन छोडू छु। वाह। आणि युट्यूबेर माईती लोक सवार से तम छोनी। हा, हा। आज एक जाग दकावाळ कोनी तम। हा, हा। कर्नाटक, महाराष्ट्र, हा। तेलंगाणा, आंध्रा। हा। चार राष्ट्रेर माई ये पूरो पब्लिक दिखावच। सेम दिखावच, यूपी, मध्य प्रदेश, ओडी बी दिखावच। केर कृपाती? हा। RV Nayak TV Banjara YouTube channel. ओर कोनी कृपा, ई रांदो जेर छ जेर। RV Nayak TV Banjara YouTube channel. हा। ओर चॅनल लाईक करो। काई लाईक करिये, काई न, तू फुकट बोलो ना, वो फुकट काढरो। कतराक लाईक कर। कारण टाइमेर बंधन छे। वा, वा। मळी जे संदेशे माईती। हा, वा। आज समाज सारी सांभळणू करतानी एक भजन, ई तमार मुंडा को आणि, वा, एक कडवा लेतानी मारे भजन थांबू छु। हा, वा, वा। गे जाते रे मारे टाओ। चाल, चाल, कोई येती होणो। कतराक तोडा हम साटा। एक वेगे जाते रे मारे टाओ। कतराक तोडा हम साटा। एक वेगे जाते रे मारे टाओ। कतराक तोडा हम साटा। काय केरो छु म? वा, वा, वा। एक वेगे जातेर मरेटा। हा वा। कतराक तोडा भिया हम साटा। देख नी। एक वेगे जातेर मरेटा। कतराक तोडा हम साटा। एक वेगे जातेर मरेटा। कतराक तोडा हम साटा। गोरमाटीरो आसो छ काम। मने परिया नार फोडी आवे। देव पर विश्वास छेनी पाको। एक वेगे जातेर मरेटा। कतराक तोडा। हा। हमार काम कसो छे? वा, वा। वायार दाड़ जको घुघरी। हा। वायार दाड़? घुघरी। अन फंदरी दाड़ पोळी। पोळी। हमार भक्ती कुछ। वा। वायार दाड़? हा। घुघरी। घुघरी। अन फंदरी दाड़? पोळी। पोळी। हमार भक्ती। हा। हमार भक्ती संग्राम भेनो अबकान गोच कोनी काई ओढचे येन। हा। अबकान धूमधाम। ओढ गोच कच कतको कुंभ मेळान। कुंभ मेळान। अबकान धूमधाम। हा। आंगेर साल कियाळो छ। काय रे नी आंगेर साल? ओर घरे। अबकानच किदो छु। आजी वर्षेन करणू ये दाड़ू मुखरे नी काय कुंभ मेळा छ अबकान कचू। आबू आंगेर साल कच अबकान कुंभ मेळा छ, परगाव येतो ना। हा। पण नामे सारू काही लोक तारीख लकलेले लकलेले बेटरे रे, पण नाम मळरो कोनती, तारीख मळरी कोनती लोक। काय करू, मार तारीख उजाळ किदोन मन ओडी बला लेगो। मार भजन हे जायवाळ रे पुनमेर दाट। देख, आत्ताच घोळ पड मेलो देख, हमार भजन मा घोळ पड मेलो देख। हा। काय करू महाराज? म ई वात कशेन छोड रो छू, तमने मालूम है, यूट्यूब पर सामळो लोक करन। हा, हा। एक वेगे जातेर मरेटा। हा, कतरा तोडा भिया हम साटा। हा। कशे सारू? ये सेवालाल महाराजेर जयंती सारू रामराव महाराज कनती तारीख लान। वा, वा, वा। देवीनगर इरकपल्ली गणेश महाराज कन मीटिंग लिदो मा। हा, वा। स्वतः कार लेतानी कारेर माय डिझेल घालन आठ दाड़ मीटिंग लिदो। लिदो, लिदो। तम यूट्यूब पर अभी काढन देखो। हा, वा। रामराव बापू को। वा। आणि आपण समाजे सारू काहीतरी करो। हा, हा। समाजे सारू करो, करो। काहीतरी करो कना मीटिंग लिदे। हा, हा। काय को बापू, काय को? हा, हा। आपण समाजे सारू करेर काय छे के लागो? वा। फक्त गव्हर्नमेंट माईती छुट्टी काढेर तारीख मागो के लागो। वा भाई वा। 14 आणि 15 दाड़। वा, दी दाड़। दी दाड़ छुट्टी काढो। हा। ओर रॅली, ओर सारू 2 वर्ष वेला किदो। किदो, किदो। नानखेडीर माई दितवारे निकळे रॅली जको नागलगिदी सोमवारे निकळे। देखनी अब तू। नागलगिदी सोमवारे निकळे रॅली जना जो खरसगुत्तीर माई जको बुधवारे निकळे। अन कतेती तारीख दिये इंदुन? खरसगुत्ती बुधवारे निकळे ना जको बार्डर माई जको आंगेर सोमवार निकळे, याव जको सोमवार। अन गंगाराम तांडे जको जी दुसर सोमवार लारे। कतेती री? अरे काल परम सेवाला आपण शिवाजीर जयंती निकळीच नी। एकच दाड़। शिवाजीर जयंती दाड़ मा महाराष्ट्र माई वेतो। हा, हा। वो तो प्रोग्राम रिकॉर्ड ते हमारो। वा। पच महाराष्ट्र माई परबाती वेगीन एवढी आंदी तो अति हनुज कर मेले। हा, हा। आती? हा, वदाडच कर मेले। वदाडच कर मेले ना, मको वोतेर लोकू एक कना डिग्री आवी मको एवढी। इंदोन कु मालम वेगी। लोकूर खरंच गुत्ती वाळेर पतो नारायणखेडे वाळेन छेनी? हा, हा। नारायणखेडे वाळेर पतो निजाम सागर वाळेन छेनी? छेनी, छेनी। भजन तो खूप काही छ युट्यूब पर सांभळेर। हा वा। आपणेन अत्तेरोज पतो आपणेन छेनी। छेनी, छेनी। अन गव्हर्नमेंट माहिती छुट्टी कुण दे भिया आपणेन? कतेती दिये? कुणसो दाड करन दिये इंदोन? कुणसो दाड करन दिये? हा। ये सारू भजन काढरो तुम। हा। एक वेगे जाते रामारे। एक वेगे जाते रामारे। समाजे माई एकी रे गो। रामराव बापू सेना के गो। ओळी वातेन तम मान लीजो। एक वेगे जाते रामारे। इतर समाजेर। वा, वा, वा। इतर समाजेर लोक बा। हा, वा। एकता वेतानी देवे पर विश्वास कररेच। कररेच, कररेच। अब तम देखो वारकरी संप्रदायेर माई। वा। अभी गाम जी तांडो छेनी? छ, छ। ये तांडेर माई एक लकीराम काकान केदस। हाव। हानु संप्रदाय हानु रच। रच, रच। एकेन एकेन केदिने केतो घरेन 50 रुपया करत, वो तारीखेन उंदुर काई करे छको करस। हाव, हाव। अन आपण लोक काई करायचं? हा। लकीराम काका मांगेन आय कतो। हा। ओन काई काम छे रे? वा। सारी तांडेर येर ओर पिसा गोळा करले जारो तो पंढरपुरेर माई ले जातानी ओर नाम बडा लेरोस। ओर नाम बडा लेरोस, गळेम लकडा हजालेन काई भी करते इंडरेच केरेच। हैं? हाव। पण जना चालते लोक पाययात्रा जावच नी रे। जावच, जावच। जना जान देखो तसे पाययात्रा माई। काय, हा। काय करो। एक एक लारी वेटरे संत्रा। हाव, हाव। एक एक लारी वेटरे अंगूर। उंदून काय काम छे? अंदूर संसार छे। छ, छ। आपण काय, एखादी मनक्या तो बापड़ा कोई एखादी हमार किशन महाराज जैसी को भोळो। आपकान एक बारी गोज भद्री महाराज अब कसेन जाय सालो सालू। परगाळच गोचून इर कचू चाल कना। एखादी मनक्या, माटी मनक्या पूछो कतो। वा। देवेर पट्टी मांगेन आयस। हाव, हाव। जना एवढी एखादी बाई हुशार रच नी। हा। कसेन आयस, काय मांगरो छ? हा। पट्टी मांगरोच। कसेन? देवेर। हा, हा। काम करेर छ। हाव। भारी चटको बोले। हाव। खाली 500 रुपया सारू वर पतो उठावच बिचारे, वो देना को करन कसे? हाव, हाव। पण कसेन देरो तू? दे दे नी। सच काम किया जगत में। हरि का नाम लिया और न लिया। अरे सत्य धर्मेर माई केरो हात छ, म कोनी केरो। हाव। उदय छेनी रे हरि नामेरो। चाला। उदय छ काई कामेरो। हा, हा, हा। उदय छेनी हरि नामेरो। उदय छ काई कामेरो। उदिव छेनी हरि नामेरो। ये घरेरो मालिक हमारो देवला महाराज उंदुरे सामती सुद्धा 21 रुपया पारतो दच, मा टाइम ना आता म बंद करू चुका। वा, वा, वा। समाजे सारू केर छे करतानी ना। हा, वा। जे उदय छेनी हरि नामेरो। ई जीवड़ा काई कामेरो नवा। हा? हा, वा। तमने मालूम छे? हा, हा। सीता याडी आणि नवरत्नेर माळ दिनी ती। हा, वा। अंजनी वायुसुत महारुद्रायन। दिनी, दिनी। ओ माहिती फोड फोडन हनु देखे लागो कसे। फोडन काने कन ले लागो, ए माई राम छ क्या छेनी। जना सीता याडी केलाग। वा। ए अंजनी वायुसुत महारुद्राय। हा, वा। तो नवरत्नेर माळ मार गळे माहिती काढन दिनी छू। वा। अन तू फोडन का देखरो छी? हा, हा। जना को कच या। या, या, या। या। हा। येर माई राम छ क छेई करन म देखरो छू कला। येर माई राम जर रोतोज मन कामेर छ। येर माई जर राम विये। हा। तोज मन कामेर छ कला हो। हा। जो आपण संसारेर माई। वा। जे रामेर वस्तु छेनी। हा। वो काई कामेर छेनी, काई कामेर? छे। धय छ धय। वा, वा, वा। तमने मालम छेनी। हा। काल महाशिवरात्रि। वा। अब देखते संग्राम महाराज केवढी गो? कच्छ को। जपरोई कती देणो लागत के। अब कवडा भागेर वात छ ओर विचार कर भद्रू महाराज। हा। महाशिवरात्रीर मिना। वा, वा, वा। कुंभमेळा। हा, वा। आणि तारीख आणि सत्यनारायण पूजा। देखनी ओर भलो कतरा वेरोच। हानू कोनी? वा। तमने लारेर काळेर माई राज, जो यज्ञ कर करन चले गे, कुणसो यज्ञ? हा, हा। इदे ईज यज्ञ करते। ईज, ईज। हमारो काय छ, पकड़ छोड़, पकड़ छोड़। वो हानू पकड़े। हा। आपणे माईती चले गे जे लगा ओन छोड़े कोनी ओन। ओहो, आणि कारण समाजे सारू। वा। जे मा युट्यूबे पर। हा। आज समाजे सारू भजन दुसरी टेमेन जे भजन कुणसो करेर छ जको म करियो। वा, वा, वा। अब समाजे सारू बेलगा मा जो वाते कीदो, म समाजेन चायवाळ छ करताणी वाते कीदो। हा, वा। अतरा बोलतो हुयो। मळी जे संदेशे माईती। वा, वा, शेरे पगे परी हमारे सिरेन झुकाताणी ना। वा। मारे कार्यक्रमेन आता थांबू छु। हा। आज तम अतरा मनक्या बेटे छो। वा। ए माईती आपण लाभ लेलेन जायेर छ। कसेरो? लाभ थोडी होचे मा निंदेरो हाळ छ। अरे कोनी रे। हा। निंदेरो हाळ कोनी। वा। कतराक दाण सोयेवाळ छो। आणि काय करी? कतराक दाण सोयेवाळ छो। मार सोबते, कतराक दाण खायेवाळ छो। मार सोबते म एकेन लेगो छु कुंभमेळान, 11 दन सवारन लेगो छु, सवारन लायो छु ओटो। अब दिकाळू छु मार सभाम छ। कतराक दाण सोयेवाळ छा। कतराक दाण खायेवाळ छा, कतराक दाण पियेवाळ छा रे। वा, वा, वा। सो मत, सो मत रे। सो मत, सो मत रे। भोत अच्छे, भोत अच्छे। हा, एक दन सो जाया रे। हा, हा। एक दन तम हम से सो जाया। वा, वा, वा। से सोयेवाळ छा जना तमने वटाडेवाळो कोई छेनी। कोई छेनी, छेनी। कारण अतरा बोलतो हुयो। वा, वा, वा। कार्यक्रमेन आता थांबू छु। वा, वा, वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।